बताया किसी ने मेरे को, 1962 का प्रोग्राम था पंडित नंदलाल जी का। विज्ञान उस समय, तकनीकी विज्ञान इतना कित था, तो ये हमारे जन्म से पहले की बात है। तो वो बोला जी, ग्रह भिड़ंत होती बतावैं पतरे के हिसाब से, जो ऊपर ग्रह है वो, ये उल्का पिंड, उनकी आपस में टकराव होगा और वो जमीन पर पड़ेंगे, नाश भी हो सकता है। तो नंदलाल जी ने एक टेक रखी थी अनंत कि पूरी सभा मेरे साथ बोलिए, जिन्ने बोलण का बोध हो थोड़ा बहुत, तो चाहे सारी सभा गा ली, उस समय का एक भजन है। तो देखने वाले तो न्यू लागे भाई, न्यू ही कोई सी दो लाइन लगा ली, लेकिन ब्राह्मण ने वो गागर में सागर भर दिया। शिव जी का भजन है। ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी, बम ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी, बोलो ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी, बम ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी। कोई भी ले सकता है, ये दो नाम दे रखे हैं। अब आगे उसमें के भरया होगा उसमें? हे नाथ आसरा थारा, लिया चरण शरण का सहारा, सर्वव्यापक सबसे न्यारा, सृष्टि का सकल पसारा। तू ही तारागण रवि भोम शिव जी, ओ बोलो ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी। तारागण भी तू ही, रवि भी तू ही, भोम भी तू ही। भोम पृथ्वी का नाम, रवि सूर्य का। लेकिन भगवान तेरी लगन कठिन लगनी है, ये माया जग ठगनी है। तेरी लगन कठिन लगनी है, या माया जग ठगनी है। तू ही तात मात भगनी है, तू ही गौतम जमदगनी है। तू ही अग्नि है, तू ही ओम शिव जी, बोलो ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी। तात मात भगनी, तात पिता, माता माता, भाण भी तू ही, भाई भी तू ही, पिता भी तू ही है। तू ही अग्नि है, तू ही ओम शिव जी, चाहे तेरा ने भिड़ा के गेर दे, तेरा ये तो उल्का पिंड है, तेरी धरती है। और क्या? युद्ध तू ही आयुध है, भगतों की लेता सुध है। युद्ध भी तू ही, लड़ाई भी तुम ही हो, आयुध हथियार भी तुम ही हो। युद्ध तू ही आयुध है, भगतों की लेता सुध है। करता धरता खुद है, दुष्टों से सदा विरुद्ध है। बुध बृहस्पति शुक्र शनि सोम शिव जी, बम ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी। कली तो छह भी लगा रखी है, लेकिन वो जो दो कली है ना, उनके ऊपर थोड़ा सा प्रोटेस्ट भी रखा होगा ना, प्रोटेस्ट में रख दिया, बोला ये लोकल है, नंदलाल जी की कोनी। और जिसने लिखवाई थी ना, वो मेरे को ये चार ही लिखवाई थी कि दया दयाल करो जी, जन की प्रतिपाल करो जी, शंकर गोपाल करो जी, कुछ उनका भी ख्याल करो जी। नंदलाल करो जी मन मोम शिव जी, बम ओम शिव, ओम शिव, ओम शिव जी। नंदलाल कहते हैं कि मन को मोम जिसा बना दे नरम। ये भजन सुनाया था, तो बहुत बढ़िया भजन है। शिव पुराण पढ़ने का विषय कोनी, सारी चीजें।